भाईल बवाल हो बंगाल अगरा कैले बा कमाल हाँ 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 कैले बा कमाल हमार लाल घाघरा। जी हाँ दोस्तों, शायद देखा भोजपुरी इंडस्ट्री में फिर हुआ बवाल। पवन सिंह इंटरव्यू में क्या बोले दोस्तों, पूरा वीडियो में आपको दिखाऊंगा। लाल घाघरा ये सॉन्ग ट्रेंडिंग नंबर 1 पर ट्रेंड कर रहा है। गाँव टोला कस्बा हिलैलु गली गाली देखत तो के लोगवन में मचे खलबाली भाईल बवाल हो बंगाल अगरा कैले बा कमाल हमार लाल घाघरा कैले बा कमाल हमार लाल घाघरा। हाँ कैले बा कमाल तोहर लाल घाघरा हाँ कैले बा कमाल तोहर लाल घाघरा लफुअन में लफड़ा करा दे भूका हो गोलियां भाल चलवा दे भूका वो कहेला तोहके माल तगड़ा कैले बा कमाल हमार